वेङ्कटेशो वासुदेव पश्चिम नवकम शङ्काश्यन नित्यं शेषाचिरपदेव्य जनाच्च पद्मनाभो वेङ्कटाचलभाष शिष्यश्च जन्नाथो माधवो भक्तवत्सल गोविन्दो गौरीकेशकेशवकरश मराहो वामन शिवनारायण श्रीधर पुण्डरीकाश्यसर्वदेवस्तहरि श्रीनिशिंहम् आशुं सुतरा प्राणद रमानन्दो महिभक्त पूजर पुरुषोत्तम सुरभक्त येशान्तो ब्रह्मादीनां वरप्रद श्रीदिशभूतानां भग्विनाशन श्रीराम रामभक्तं शिवन्दो मोदय बुधा वासग्रा वास श्रीनिवासपति अशान्त गोविन्दो विष्णु वेङ्कटनायक सर्वदेवैर्धनं सर्वदेवैर्देवदं समस्तदेवगोषं सर्वदेवस्यामि गीतं कीर्तने यश विश्रामं त्यज काले नित्यं पापं मित्यजे राजात् पौरे बृहत् पौरे सङ्ग्रामे उपसङ्ग्रे पुरुषपिशाचाय वयं नास्तिनग अबुद्धो लब्धे बुद्धानुचनो जनवान् भवेत् उक्काच्चो मुचेरगाबद्धो मुचे वन्दनात् यच्च सम्भवे तत्तत्माप्नो स्वयं शैर्य ऐश्वर्यं सम्मानं बुद्धिमुक्तिप्रापदं विष्णुलोकैशोभानं सर्वदुःखैकनाशं सर्वसिद्धां सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्दं तच्चाविगुण्डवत्तमं स्वामी पश्यनि जीवम्यासु मोजे कल्याणाय कामदाच्च प्रदायिने श्रीमद् वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय मङ्गलं श्रीमद् वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय मङ्गलम् कमलाकुचूचिककुङ्कुमतो नियतारुणितातुलनीलतनो कमला यचलोचनलोकपते विजयी भवबेङ्गदशैलपते चतुर्मुखषण्मुखपञ्चमुखप्रमुखाखिल दैमदमौलिमने शरणागतवत्सलसारनिधि परिपालय मां विषशैलपते अतिवेलतया तव दुर्विषगैरनुवेरकृतैरपराधसतेः भरिजं विषशैलपते परया कृपया परिपाहि करे अतिवेङ्कटशैलमुदारमते जनदाभिमदादिगदानरदान् परजे वदया गदिजानिगमै कमलादयिना न परं कलये अभिराम कलवेनुरवावशगोपवधू शतकोटिवृत नरकोटिशमात् परिवल्लभिगाभिमदाशुगदात् वसुदेवसुधा न परं कलये अभिराम गुणाकरदाशरचे जगदे गदनुद्धरजीरमचे रघुनायक राम रमेश विभो वरदो भवदेव दया जलते अवनीतनया कमनीयकरं रजनीकरचारुमुगाम्बुरुगं रजनीचरराजतमोमिगिरं महनीयमगं रघुराममये सुमुखं सुगतं सुलभं सुगतं शनुजञ्जनसुखाय ममोगचरम् अपहाय रकूतमन्यमगं न कथञ्चन कञ्चन जादुपजे विना वेङ्कटेशं ननाथो ननाथ सदा वेङ्कटेश शरामि शरामि हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ अहं दूरदस्थे पदाम्बोजैक्मप्रणामे च यागत्य सेवां करोमि सकृत्सेवया नित्ये सेवाफलन्तं प्रयच्छ प्रयच्छ प्रभो वेङ्कटेश अज्ञानिना मया दोषानशेषान् विहारये क्षमस्वत्वं क्षमस्वत्वं शेषैर्कामनीम् ईशानां जगदोऽस्य वेङ्कटपदे विश्वपरां पेयसीं तत्तत्तत्तनत्यवासिकां तस्शान्तिसम्मर्दिनीं बद्नारङ्गदपाणिवल्लविगां बद्मासमुक्तां श्रियं वात्सल्यातिघ्नो जलां भगवतीं वन्दे जगन्मातरम् श्रीकान्ताय कल्याणनिधेनिधेयज्ञां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलं श्रीकान्ताय कल्याणनिधेनिधेयज्ञां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलं लक्ष्मीशविभ्रमालोकशुभ्रो विभ्रमचक्षुषे चक्षुषे सबलोकानां वेङ्कटेशाय मङ्गलं श्रीवेङ्कटाचिसिंहाङ्गमङ्गलाभरणाङ्ग्रिये मङ्गलानानिवासाय श्रीनिवासाय मङ्गलं सर्वावय सौन्दर्यसम्पदा सर्वतेजसां
सदा सम्मोहनायास्ति वेङ्कटेशाय मङ्गलं नित्याय निर्वत्याय सत्यानन्दाय आत्मने सर्वान्तरात्मने श्रीमद्वेङ्कटेशाय मङ्गलं सदसभवे शबसिके शबशेषिणे चिरबाय सुशीलाय वेङ्कटेशाय मङ्गलं परस्मै ब्रह्मणे पूर्णकामाय परमात्मने प्रिये पद्मत्वाय वेङ्कटेशाय मङ्गलम् आकालतत्त्वमशान्तमात्मनाम् अनुपश्यताम् अजप्तरितरूपाय वेङ्कटेशाय मङ्गलं पायश्च शरणं पुंसां शरणेन बाणिना कृपया दशदे श्रीमद्वेङ्कटेशाय मङ्गलं व्यामृतरङ्गिन्यास्तरङ्गैर्वशीधरैः अवाङ्कैः सिञ्चते विश्वं वेङ्कटेशाय मङ्गलं षड्भूषाम्बरगेजीनां समाभगमूर्तये शबाच्यशमनायास्तु वेङ्कटेशाय मङ्गलम् श्रीवैकुण्ठविरक्ताय स्वामी पुष्करणीतरे रमया रममानाय वेङ्कटेशाय मङ्गलं श्रीमत्सुन्दरजामातृमुनिमानसभाषिणि सर्वलोकनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलं मङ्गलाशासनपरे मदाचार्यपुरोगमे सर्वैश्च पूर्वैराचार्य सत्कृतायास्तु मङ्गलम् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ महादेवी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् ॐ धनुर्धराय विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नो जरः प्रचोदयात् ॐ सहस्राय महाज्वालाय धीमहि तन्नो चक्रः प्रचोदयात् ॐ वक्रतुण्डाय विद्महे लम्बोदराय धीमहि तन्नो दण्डिः प्रचोदयात् ॐ आञ्जनेयसुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् ॐ दासराय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात् ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् ॐ ऐं वासुदेवी च विद्महे कामराजै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात् ॐ शुभाय विद्महे गायत्री च धीमहि तन्नो तेजः प्रचोदयात् ॐ शुभाय विद्महे काममालिनी धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात् ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् ॐ महादेवी च विद्महे विष्णुपत्न्यै धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी वैष्णवे नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी राजराजेश्वरि नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी भुवनेश्वरि नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी बाला परमेश्वरि नमोस्तुते राम